ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह डिजिटल धोखाधड़ी, साइबर अपराध अउ आर्टिफिशियल इंटेलिजेंस प्रौद्योगिकी, खासकर डीप फेक ले होइया खतरा बर चिंता जताइन हे। मुख्यमंत्री ह चक्रवाती तूफान फेंगल के असर ले प्रदेश म बरसा के संभावना ला देखत धान ला नुकसान ले बचाए खातिर जरूरी कदम उठाए के निर्देश दीन हे। अउ फेंगल के असर ले प्रदेश म काली दक्षिण छत्तीसगढ़ म हल्का बरसा होए के संभावना हे। बस्तर संभाग म 4 दिसंबर तक वर्षा के दौर चलही। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह डिजिटल धोखाधड़ी, साइबर अपराध अउ आर्टिफिशियल इंटेलिजेंस प्रौद्योगिकी, खासकर डीप फेक ले होइया खतरा बर चिंता जताइन हे। भुवनेश्वर म 59वां अखिल भारतीय पुलिस महानिदेशक अउ महानिरीक्षक सम्मेलन के समापन सत्र म बोलत ओमन ह पुलिस ऊपर काम के भार कम करे बर नवा प्रौद्योगिकी के उपयोग ऊपर जोर दीन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली अंतर्राष्ट्रीय दिव्यांगजन दिवस म राष्ट्रीय दिव्यांगजन सशक्तिकरण पुरस्कार देही। कुल 22 झन मनखे अउ 11 ठन संस्था ला राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित करे जाही। केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार ए मौका म दिव्यांग मन के सशक्तिकरण बर कतकोन कल्याणकारी योजना के शुरुआत करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह तमिलनाडु म आए चक्रवाती तूफान फेंगल के असर ले प्रदेश म बरसा के संभावना ला देखत धान ला नुकसान ले बचाए खातिर जरूरी कदम उठाए के निर्देश अधिकारी मन ला दीन हे। ए संबंध म खाद्य मंत्री दयालदास बघेल ह सबो जिला के कलेक्टर मन ला व्यवस्था करे के निर्देश दीन हे। ओमन किहिन कि समर्थन मूल्य म धान खरीदी हमर सरकार के प्राथमिकता हे। खबर के मुताबिक, प्रदेश म 14 नवंबर ले धान खरीदी के महाअभियान चलत हे। अभी तक किसान मन ले 18 लाख मीट्रिक टन ले जादा धान खरीदी होगे हावय। उहें, किसान मन ला बैंक लिंकिंग व्यवस्था म 3706 करोड़ रुपया ले जादा के भुगतान करे गे हावय। धान खरीदी 31 जनवरी 2025 तक चलही। धान उपार्जन केंद्र मन ले धान के उठाव नइ होए के सेती केंद्र मन म जाम के स्थिति अउ किसान मन ला धान बेचे म होवत परेशानी के निपटारा होगे हावय। राइस मिलर्स मन ह धान खरीदी केंद्र ले धान के अनियमित रूप ले उठाव करे के अउ कस्टम मिलिंग जारी राखे के फैसला ले हावय। लघु उद्योग भारती अउ भारतीय किसान संघ के संग राइस मिल एसोसिएशन के पदाधिकारी मन के बीच होए गोठ बात ले राज्य सरकार डहार ले मिलर मन के बकाया राशि के भुगतान जल्दी कराए के आश्वासन दे गीस। अब धान उपार्जन केंद्र ले राइस मिलर मन ह सरलग धान के उठाव करही अउ जल्दी ले जल्दी कस्टम मिलिंग करके चउर ला भारतीय खाद्य निगम अउ नागरिक आपूर्ति निगम म जमा करही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह आज रायपुर जिला के व्यवहार न्यायालय आरंग के वर्चुअल उद्घाटन करिन। ये मौका म मुख्य न्यायाधीश ह किहिन कि आरंग म व्यवहार न्यायालय के स्थापना ले पक्षकार अउ अधिवक्ता मन बर काम के अच्छा वातावरण बनही। संगे संग लोगन ला मामला के सुनवाई बर रईपुर नइ जाना पड़ही। छत्तीसगढ़ के वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज नई दिल्ली म जीएसटी परिषद के बैठका म भाग लीन। ए दौरान ओमन ह वस्तु अउ सेवा कर जीएसटी के तहत मुआवजा उपकर के भविष्य ऊपर बड़े सुझाव दीन। बैठका म केंद्रीय वित्त राज्य मंत्री के अगुवई म आने-आने राज्य के वित्त मंत्री अउ बड़े अधिकारी मन शामिल होइन। मंत्री मन ह छत्तीसगढ़ संघरा असम, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, पंजाब, तमिलनाडु, उत्तर प्रदेश अउ पश्चिम बंगाल के सदस्य शामिल रहिन। ये मंत्री मन ह जीएसटी प्रणाली ला अउ जादा मजबूत अउ पारदर्शी बनाए बर सुझाव देथें। दंतेवाड़ा जिला म चलाए जावत लोन वर्राटू अभियान ले प्रभावित होके आज दू झन माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे। ये माओवादी मन ह पूर्वी बस्तर डिवीजन के आमदई एरिया कमेटी के तोड़मा आरपीसी म सक्रिय रिहिन। ये दूनों माओवादी मन ला राज्य सरकार के पुनर्वास नीति म 25-25 हजार रुपया के सहायता राशि दे जाही, संगे संग शासन के आने-आने सुविधा अउ योजना के फायदा दे जाही। छत्तीसगढ़ समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। राजभवन म आज असम अउ नागालैंड राज्य के स्थापना दिवस मनाए गिस। ये मौका म राज्यपाल रमेन डेका ह किहिन कि केंद्र सरकार के एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम म विविधता म एकता के भावना ला बढ़ावा दे बर सबो राज्य मन एक दूसर के स्थापना दिवस मनाथे। यही कड़ी म आज राजभवन म असम अउ नागालैंड राज्य के स्थापना दिवस मनाए गिस। राज्यपाल ह स्थापना दिवस के मौका म ये राज्य के लोगन ला बधई दीन। कार्यक्रम के दौरान असम के माईलोगिन मन ह बिहू नृत्य प्रस्तुत करिन। संगे संग आने-आने विश्वविद्यालय के विद्यार्थी मन ह दूनों राज्य के लोक नृत्य के प्रस्तुति दीन। सेना भर्ती कार्यालय डहार ले रायगढ़ जिला म 4 ले 12 दिसंबर तक अग्निवीर भर्ती रैली राखे जाही। ए भर्ती रैली म प्रदेश के सबो 33 ठन जिला मन के 8556 झन पुरुष उम्मीदवार शामिल होही। रैली बर उम्मीदवार मन के पाछू फरवरी मार्च महीना म ऑनलाइन रजिस्ट्रेशन करे गिस। उहें, अप्रैल मई महीना म ऑनलाइन सीईई परीक्षा होए रिहिस। उम्मीदवार मन ला अपन संग रैली एडमिट कार्ड, 8वीं, 10वीं, 12वीं अउ स्नातक के मार्कशीट, स्थानीय निवासी प्रमाण पत्र, जाति प्रमाण पत्र, एफिडेविट, एनसीसी खेल, आईटीआई, ड्राइविंग लाइसेंस अउ जेआईए के संगे आधार कार्ड म दर्ज मोबाइल नंबर लाना जरूरी रही। रायगढ़ जिला प्रशासन डहार ले उम्मीदवार मन के ठहरे के, रुके के व्यवस्था, रायगढ़ रेलवे स्टेशन अउ बस स्टैंड ले अवई जवई खातिर बस के मुफ्त व्यवस्था करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन निवास म छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग बछर 2023 के परीक्षा म चुने गे लोगन ले भेंट करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि प्रदेश म सुशासन बनाए बर युवा पीढ़ी के बड़े भूमिका हे। ओमन किहिन कि जतका पारदर्शिता के संग आप मन के चयन होए हे, ओतके पारदर्शिता के संग आप मन अपन जिम्मेदारी निभाहू। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रशासन के विश्वास बनाए राखे म आप मन सबो झन ला संवेदनशील होना होही। कार्यक्रम के दौरान अभ्यर्थी मन ह अपन सफलता के अनुभव साझा करिन अउ ओखर श्रेय अपन माता-पिता अउ गुरु मन ला दीन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह सबो टॉपर मन ला महापुरुष मन के जीवन ऊपर आधारित पुस्तक अउ प्रमाण पत्र दीन। रईपुर रेंज के साइबर थाना पुलिस ह सिम स्वैपिंग, क्रिप्टो करेंसी अउ शेयर ट्रेडिंग के नांव ले ठगी करइया नौ झन आरोपी मन ला गिरफ्तार करिन हे। ए आरोपी मन ला आने-आने छह ठन मामला म दुरुग, महासमुंद, बिलासपुर, रईपुर, पुणे, मुंबई अउ नासिक ले पकड़े गे हे। ए आरोपी मन के बैंक खाता ले 6 लाख रुपया पीड़ित मन के खाता म जमा करे गे हे। एखरे संग बैंक अकाउंट म होल्ड 4 करोड़ रुपया ले जादा के राशि पीड़ित मन के खाता म जल्दी ले जल्दी लहुटाए के प्रक्रिया चलत हे। गिरफ्तार आरोपी मन ह शेयर ट्रेडिंग म मुनाफा कमाए के नांव म लोगन ले करोड़ों रुपया के ठगी करिन हे। सबो आरोपी मन ला न्यायिक अभिरक्षा म जेल भेज दे गे हे। ओती, सक्ती जिला के बाराद्वार पुलिस ह दू झन मनखे ले पइसा दुगुना करे के नांव म 23.5 लाख रुपया के ठगी करइया कंपनी के डायरेक्टर के पत्नी ला गिरफ्तार करिन हे। ए मामला म कंपनी के डायरेक्टर संघरा तीन आरोपी मन फरार हे, जेमा ले दू झन आरोपी मन ला ओडिशा के रहइया बताए जात हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। फेंगल के असर ले प्रदेश म काली दक्षिण छत्तीसगढ़ म हल्का वर्षा होए के संभावना हे। फेर बस्तर संभाग म 4 दिसंबर तक वर्षा के दौर चलही। मौसम विभाग के अनुसार चक्रवात फेंगल कमजोर होके एक ठन अवदाब के रूप म उत्तर तमिलनाडु के ऊपर म हावय। उहें, बंगाल के खाड़ी ले बड़े मात्रा म नमी आवत हे, जेखर प्रभाव ले प्रदेश ले जादा ले जादा जगह म बादल छाए रही। अवइया 24 घंटा म बादल छटे ले न्यूनतम तापमान म गिरावट होही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह डिजिटल धोखाधड़ी, साइबर अपराध अउ आर्टिफिशियल इंटेलिजेंस प्रौद्योगिकी, खासकर डीप फेक ले होवइया खतरा बर चिंता जताइन हे। मुख्यमंत्री ह चक्रवाती तूफान फेंगल के असर ले प्रदेश म बरसा के संभावना ला देखत धान ला नुकसान ले बचाए खातिर जरूरी कदम उठाए के निर्देश दीन हे। अउ फेंगल के असर ले प्रदेश म काली दक्षिण छत्तीसगढ़ म हल्का बरसा होए के संभावना हे। बस्तर संभाग म 4 दिसंबर तक वर्षा के दौर चलही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।